अस्सलाम वालेकुम दोस्तों, छा हाल आहिनि तव्हांजा। वॾे अरसे खां पोइ मां हिन ख़ूबसूरत ब्लॉग में शामिल आहियां। हिन जी वजह इहा आहे त कुझु ज़ाती मसरूफ़ियतूं हुयूं, पर हींअर मां जेको ब्लॉग रिकॉर्ड कयां पियो, हीउ तमामु हिकिड़ो ज़बरदस्त ऐं शानदार ब्लॉग आहे। हीअ असां मरीना क्लब में आया आहियूं। हिते असांजो दोस्त आहे राजा मेमन साहब, जेको डायरेक्टर प्रोटोकॉल आहे SSU डिपार्टमेंट आहे, पुलिस जो आहे। तो ही उन्हनि 1 अगस्त में इंडिपेंडेंस डे जेको आहे उन जी ख़ुशीअ में इहो उन्हनि हिते अरेंजमेंट कयो आहे ऐं बेशुमार हिते डिशिज़ आहिनि ऐं अरेंजमेंट तव्हां हीअ ॾिसो था, हेॾो सारो मरीना क्लब जे समुंड जे किनारे ते आहे। तव्हांखे ॾाढो मज़ो ईंदो। इन जी वजह इहा आहे त अमूमन असां जेके सेलिब्रिटीज़ आहियूं उहे जॾहिं अहिड़ी ख़ूबसूरत जॻहियुनि ते वेंदा आहियूं त असां पंहिंजो पाण खे काफ़ी कंफर्ट फील कंदा आहियूं। इन जी वजह इहा आहे, मज़ो ईंदो आहे, नवां दोस्त मिलंदा आहिनि, नयूं शख़्सियतूं ईंदियूं आहिनि, वरी उन्हनि सां राब्ते में ईंदा आहियूं। त इहो हिकिड़ो वॾो असांजे लाइ हिकिड़ो हॉनर आहे। ऐं मूंसां गॾु अॼु मुंहिंजो दोस्त सलीम बलोच साहब बि मौजूदु आहे। हमेशह वांगुरु जॾहिं बि मां किथे वेंदो आहियां त सलीम बलोच मूंसां हूंदो आहे। सो सलीम बलोच सां बि ॻाल्हियूं कयूं था। ऐं हीअ तव्हां हिते ॾिसंदव, तव्हांखे हिते हाज़िर सर्विस जेके पुलिस ऑफिसर आहिनि, DIG लेवल जा, SSP लेवल जा, तव्हांखे उहे घणा नज़र ईंदा। ऐं उन खां अलावा हिते मुख़्तलिफ़ सेलिब्रिटीज़ तव्हांखे नज़र ईंदा जेके अञा पहुता न आहिनि या पहुचण वारा आहिनि। असां त जल्दी आयासीं, मां ऐं सो बहरहाल हाणे इहे तव्हां ॾिसिजो त अधु कलाक जे अंदरि हिते जो पंडाल जेको आहे सॼो भरिजी वेंदो। ऐं उन खां पोइ हे तव्हांखे सलीम ॾेखारींदो पोयां। हे ॾिसो डिनर जो जेको सिलसिलो आहे, ॾिसो था तक़रीबन 40 खन डिशिज़ आहिनि। यानी उन में एपिटाइज़र बि आहिनि, उन में कंप्लीट डिनर बि आहे, ऐं उन खां पोइ वरी स्वीट डिशिज़ आहिनि। सो तव्हांखे ॾाढो मज़ो ईंदो। हाणे मां कट करियां थो, तव्हां सलीम बलोच सां कचहरी करायां। हा, मरीना क्लब पाकिस्तान जो वॾो हिकिड़ो क्लब आहे। तक़रीबन हाई जेंटल फैमिलीज़ ईंदियूं आहिनि, हिते मेंबरशिप हूंदी आहे पंहिंजी। ऐं बाक़ाइदा तव्हां बैक साइड ते ॾिसंदव वॾी बोर्ड बीठल आहिनि। हर माण्हू जेको पंहिंजो मेंबर आहे उनजी पंहिंजी हिते शिप आहे, बोर्ड आहे, हर शइ काफ़ी ख़ूबसूरत। काफ़ी 8-10 सालनि खां पोइ मां हिते हिन तक़रीब में आयो आहियां। सो तमामु ज़बरदस्त अरेंज थियल आहे हिननि जो। मुंहिंजे घर में इहो 14 अगस्त ते जेको हिनजो प्रोग्राम हिननि रखियो आहे न, बैक साइड ते ॾिसो। 14 अगस्त ते अलॻि प्रोग्राम आहे। हीअ 1 अगस्त खां हिननि इहा शुरूआत कई आहे। 1 अगस्त खां इहा शुरूआत आहे हिन जी, हिन जेको प्रोग्राम आहे ज़बरदस्त। सो तमामु ज़बरदस्त आहे। मुंहिंजे ख़्याल में हाणे आहिस्ते आहिस्ते वॾी जेंटल्स फैमिलियूं, तमामु ब्यूरोक्रेट ऑफिसर जेके उनजी एंट्री थियनि पियूं, अचनि पिया। सो तमामु ख़ुशी जी ॻाल्हि आहे। दोस्तो हीअ ॾिसो तव्हां, हीअ अञा कुर्सियूं ख़ाली आहिनि। हे हाणे पिंडाल भरबो आहिस्ता आहिस्ता। हे पिंडाल भरबो ऐं बाक़ाइदे हिते वॾो हिकिड़ो मेलो लॻंदो। ऐं त हे तव्हां ॾिसो, हे साम्हूं तव्हांखे मां ॾेखारियां। हे ॾिसो, हे डिशिज़ पिया आहिनि या भरिया न आहिनि। हे बसि शुरू कंदा 8 साढे 8 9 तरह। सो सलीम, तव्हां छा फील कयो हिते? मां तमामु इंजॉय पियो कयां। वॾो हिकिड़ो माण्हू हीअ हाणे एॾी एटमोसफेयर तव्हां एॾो ख़ूबसूरत ॾेखारे छॾियो आहे जो सभु सूर विसरी विया। इहा थियणु घुरिजे। हाणे ॾिसो न, समूरी साइड ते मरीना क्लब वॾी शइ आहे पाकिस्तान। सलीम, मूंखे तमामु घणी ख़ुशी इहा थी आहे त मां हमेशह वांगुरु तोसां गॾु आहियां। ऐं असां पाण हिते यानी ईअं सम्झ त हिकिड़ी अहिड़ी शइ खे इंजॉय था कयूं जेको शायदि असां कॾहिं सोचियो न हुआसीं मरीना क्लब।
छो त ही इंतहाई कॉस्टली जगह है। हिते डिनर ही तकरीबन इन सम्झ 10-15 हज़ार खां शुरू थींदो आहे वेंदे 50,000 ताईं। सो हिते असां जहिड़ो माण्हू त मां नथो सम्झां त ईअं हूअं अची सघे हा। सो बहरहाल ही तमामु वॾी शइ आहे। सो दोस्तो वरी तव्हांखे मां पोइ ॿिया दोस्त ईंदा तव्हांखे मां ॾेखारींदुसि। तेसि ताईं मां थोरो ब्रेक थो वठां ऐं वरी दोस्तों ही ॾिसो ही डिनर ऐं फ्रेश जूसिस हे साम्हूं शिप बीठो आहे। हे ॾिसो था शिप बीठो हे ॾिसो हे ज़बरदस्त ये डिघी लाइन आहे बुफे जी, पूरा शानदार। Independence Day, and also we are first to start this event because as celebrations have begun, this event is the Today is the 1st August 2025, and from today the celebration has been started all over the Pakistan.